जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी शाम के 5:30 हो गए हेवय। अउ हाँ, दीदी कपड़ा लत्ता सब ला गरियावत हेवय। हमर यहाँ बहुत सारा कपड़ा हो जाथे, काबर के अब एक झन अउ नन्ना मेहमान आ गए ना, तेकर कारण सब ला ज्यादा, है ना, नान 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 नान। अरे चिंटू होय हे, ते मिल गे ना, कपड़ा घड़ी के नहीं, इतना काम मिल गे ना। हाँ, जब बतात रहे, जब चिंटू होइस ना, तब अम्मा हेर के दे देवे कपड़ा ला। मैं कुछ काम नहीं करत रहे हो, तो हेर के नाक मुट्ठी में बैठे बैठे घरियाबे कहि दे दे। अउ ओखर ले पहली बांस, ऐसे बांस अउ तार दोती भर रहे ना, तो ही डर लेके टांग दे, तो हमला घरियाल नहीं लगत रहे। हुड़बुड़ा तो का? हाँ। हुड़बुड़ाए लगिस हे। अभी ए पर सुते हे, वही पर हैं सब झन ना। तो ए पर सुता दिहन जाली वाली लगा के। ओ छोटा बाबू, ओ छोटा बाबू। हड़बी ढैया करत हे। नहीं, हुड़बुड़ हुड़बुड़ करत हे। उठ गए हे, दीदी ओला लेके जात हे ओती बर। यहीं में सुता दे रहे, मच्छरदानी लगा दे रहे। टेड़गा पेचका कर दे। तो संगवारी हो, आज ओखर होही फेस रिवील, है ना, करबो सोचत हवन। दिन के भी कति हो गए रहे, पता नहीं रात में। हाँ, आज एमन के दीदी अउ तुहर मामा अउ भैया तीनों झन के पेपर रहिस हवय, तो एमन मुंगेली चल दिस हे पेपर दिलाए बर, है ना, तो नहीं कर पाएन दिन को। और पापा के भी थोड़ा तबीयत ठीक नहीं हवय। घर में सब अच्छा से रहिथे ना, तो अच्छा लगथे। कुछ झन के तबीयत खराब हो जाथे ना, तो अजीब लगथे घर। तो अभी पापा गे हॉस्पिटल, भैया लेके गे हवय, है ना, अउ आही ना, ओखर बाद फिर शाम को सोचत हन फेस रिवील करबो करके। बहुत झन मन के कमेंट भी आथे कि कब देखाहा छोटा बाबू ला, कब देखाहा, ओकर बुआ आही तो देखाहूँ कह रहे, अब तो आ गे हे, देखा ना, ऐसे कह के। तो सोचत हन आज बनाबो, ठीक है वीडियो। तो चलो वीडियो में कंटिन्यू बने रहो, मिलथन बाद में। कंघी वंघी कर लेथन, ओकर बाद बाल ला धोए रहा, तब तक करे नहीं, कर लेथन, फिर झट नहीं छूटे, लटिया जाथे। अम्मा दिया उया के तैयारी करत हे। सब अपन अपन काम में लगे। त मशीन तो नोहन बेटी बेटा हो, त एक छिन में हो जाही, धीरे धीरे लगे रबे त होथे। अब दे 5:30 हो गए, अब एमा दिया बाती लगा के रखूं, फिर अभी खाना के तैयारी करबे, अलग भात अलग साग बनना दू दू ठन बनना रहिथे ना, तेखर ले ज्यादा। बेटी बेटा हो, लाइट ह गोल होथे त आँखियों नहीं दिखाए। हाँ, अउ कल बर फिर दीदी चल दी, त फिर अउ अकेला हड़बड़ हड़बड़ हो जाए। 5 बजे ले लगे ल पड़ जाथे। लाइट ह गोल हो जाथे ना, अब पहिली का सब जांगरो ह नहीं है ना, आँखियों ह नहीं है। तो चलो फिर कंघी कर लेथन, ओकर बाद फिर आप मन से मिलथन। तो संगवारी हो, एती सब फिर काम में लग गए, ओती दीदी ओदे लहसुन वगैरह छीलत हे, अउ अम्मा ओती बर ए त मैं मेर बैठे हूँ, त एखर बर लेहे गे हे अम्मा, हाँ, मच्छरदानी ला अउ अगरबत्ती जलाए ला। आय बाय चीरे रहे रात कर। आय बाय चीरे रहे कहते। देवता के अगरबत्ती है, ऊपर नहीं आई, मंगसा के पहली आई कह दे। हाँ। वो ज्यादा जरूरी है। ले, महतारी बेटा दुनों तो ना। नहीं, हम आबो, हमन ह दादी के। पानी डबका थे का घलाए। तो संगवारी हो, अभी टाइम होत हेवय, कितना टाइम होथे? 9 बज के 15 मिनट होत हेवय। तो मैं तैयार नहीं होय, काबर के खा पी डरे हूँ, बहुत मोला असकटासी लगत हेवय, अउ बने भी नहीं तैयार। टाइम भी नो है तैयार होय के अभी। त नहीं होय हवं, अउ दीदी हा, ओह बस होइस हेवय। टाइम नहीं रहिस हे तैयार होय के, लेकिन मोला होय ल पड़िस हे, काबर कि जीतू जी हर कहिस हे तो। साड़ी बस पहिनिस हे, अउ बाकी तो नॉर्मली सब, है ना। तो अब केक वेक ले आए हवय, केक काटबो, अउ आज अपन छोटा बाबू के फेस रिवील भी करबो, है ना। अउ वहू ल रेडी कर दिए ओकर बुआ हा, बस टोपी बस ओला पहनाना है, बाकी वो फुल एंड एकर मेकअप थोड़ा सा खराब हो चुके हैं, सबसे पहले तैयार हो रहिस हे। ओकर पाउडर वाउडर लगा रही सबसे पहले यही ल तैयार कर रहे हैं, तब तक बेचारा हा फिर ऑयली हो गई। छोटा सा भैया मेरा, छोटा सा भैया। खेलत खेलत सुत गे रहिस हे, नहीं सुताए रहेन, रोइस गोइस कुछ नहीं है, सुत गिस हे, अब फिर उठ गे, अब सोइस हे अभी। अब एला एको कनिक मोबाइल मिलथे ना, त बस अभी आथे ना तोर डैड ह। तो ले लो ना। चल। हटा चिंटू। ये, ये, हेलो। ये ले। ऐसा, ये। लुका छुपी बात। लुका लूं चेहरा, लागे झलक लुका छुपी वाला ऐसे, हाँ, वो गाना अच्छा लगी है ना? चल, एक बार और कर लेते हैं। तो संगवारी हो, एती बर ओकर बुआ मंगाहे केक, 1 मंथ कंप्लीट हो जाही, तो कल दीदी मन चल दिही, एकर स्कूल खुल जाही। तो एकर लिए आज केक संगवारी हो, 1 मंथ के ना। कल बाबू ला 1 महीना हो जाही, कल 16 तारीख के, और 16 अगस्त के हो जाही से, और एला गर्मी लगत हे, एकर टोपी मैं निकाल देथंव, फोटो वो करे बर लगा। ए, चिंटू दिखा दे। नहीं। चिंटू भी अगस्त में होइस ना? हाँ। 10 अगस्त। 16 अगस्त। आषाढ़ के लगी हो ना, आषाढ़ वाले लिखे हो। हाँ, आषाढ़ के। आषाढ़िया। आषाढ़िया। ये देखो। दिखा दे। आप कर दिया मैं। अगस्त में तुमन का कहियो? देखो, कंघी कर दिया मैंने। मैगी देवता। आषाढ़ का? सावन? संगवारी हो। नहीं। छोटा बच्चा चला। मैगी देवता। आषाढ़ और जून के था। हाँ। मैगी देवता। सब कोई एक संग गोठिया देगा। हाँ, तो मैगी देवता। अगस्त। का चलत हे? जब होइस त का चलत हे? केक देवता। सावन, सावन। सावन है। हाँ, दूसरा दिन आवे है, आओ फिर उपास। ये मन सावन के था। एकर नाम रख, सावन रख दे। सावरिया। श्रवण। नाम बस सोचे रहे हैं, नहीं, श्रवण एकर मामा के नाम है। संदीप के। हम महाकाल के नाम रखते हैं। रुद्र सिंह वाद्यकर। एकर जितना नाम मैं सोचत हूँ, उतना नाम पूरा एकर मामा फैमिली में निकलत हे, नानक के। पूरा सब नाम उही में भरे। सुनसान वाद्यकर। राजा। अउ का का नाम बताए हो? पिंटू। अउ बहुत सारा नाम है जो कि अभी मोला फटाफट याद नहीं आते। क्या बोलना था वैसे? क्या बोल रहे थे? सुनसान वाद्यकर। सुनसान वाद्यकर। और आपका शमशान वाद्यकर। शमशान गंधर्व। चलो, तो संगवारी हो, अभी फेस रिवील हो चुके हैं और अपन आशीर्वाद देहा, बढ़िया बढ़िया आशीर्वाद देहा। बोले हैं संगवारी हो, तो आप मन के आशीर्वाद से ये दे फेस रिवील कर दिए हैं। जैसे भी है, हमन ताम झाम वाला नो हन संगवारी हो, जेन है ते रियल एकदम। सिंपल सादा, सिंपल सादा। नहीं त हमू मन ताम झाम कर सकत हन, ये देखा। हमन ला ताम झाम वाला पसंद नहीं है। नहीं चिंटू। नान कन झोला धरा देवा, जरा गांव बाजार भेज दा, जूता मोजा पहिन ले हे। डोकरी डोकरा जाही संगवारी हो। इसका कॉल का ट्रेन में छूट रहा है, तो काकर असन दिखथे, कमेंट करके बताओ। ट्रेन में छूट रहा है कहाँ से? मुझे बात करने दो ना, मैं ये पूछ रही हूँ। अच्छा चिंटू बताओ, ये किसकी तरह दिख रहा है, पहले आप बताओ। किसकी तरह? मामा की तरह। किसके मतलब जैसा दिख रहा है? जैसा दिख रहा है? मामा के जैसे कि मामी जैसे? मामी की तरह कि मामी की तरह? जो भी, मामा की मामी। जो भी हो, लेकिन दिखना, दिख रहा है, बोलो। जो भी हो, लेकिन दिखना चाहिए मेरे जैसा। बढ़िया सवाल। सबसे हट के, ना मामा जैसे ना मामी जैसे, जो भी हो, लेकिन दिखना मेरे जैसा चाहिए। बढ़िया बोलिस संगवारी हो, ऐसे हम काहे ओखर कस कहितिस त ओह खुश होतिस, मोर कस कहितिस त मैं, ओखर ले अच्छा चिंटू दिखथे। लेकिन हाँ, फेस कट है ना, मिलता जुलता है, बचपन में भी एकरो फेस ऐसी रही। बहना परिवार। और चुंदियो हो इसने रहिस एकरे का। हाँ, बाल एकरो नहीं रहिसे, और हाँ, एक कमेंट भी आ रहिसे मोर वाले चैनल में कि बाल ज्यादा नहीं है करके, तो थोड़ा रह गया था। हाँ, चिंटू तो बाल रहिसे है बेटा। सुना, सुना, देखा। एकरो नहीं। संगवारी हो, अभी भले मोर बाल ह झड़े हे, मैं नहीं बोलत हूँ घना है, लेकिन जब मैं बचपन में रहेंव ना, तब मोर असन बाल बचपन में नहीं, अभी जवानी में भी। 2-3 साल पहले की देवा। अब मोर है जी, जोकर का ऐसे पीछे ऐसे लपटा रहे। कैमरामैन भी पूछा था कि मोर बाल, एकरो बाल रहिसे, एकरो बाल रहिसे। मोर बाप। त मोर बाल असन ना जरहा गाम नहीं रहिस कोखरो। अब मोला ना लगथे कि एकर बाल ह इंकरे जैसे होही, गोलुओ के बाल घना रहिसे, ओखर अम्मा के एकरो बाल घना हे। और चिंटू के तो ऐसे है। झरत हे अभी एकरो बाल ह, लेकिन हाँ। तो प्रेगनेंसी में ना संगवारी हो। रहिसे वो सही बात ल बतात हूँ, तो दोनों के बाल ना, बाल ह झड़थे, अउ मोर तो प्रेगनेंसी नहीं रहिसे। मोला लगथे कि एकरो बाल मोर खवाई रहिसे कहना। अउ ये होइस तेन तो पूरा नानू के कॉपी। अउ अभी धीरे धीरे फेस थोड़ा थोड़ा चेंज हो जाथे, तो कोनो दिन एखर कस दिखही, तो कोनो दिन ओखर कस दिखही, आदिवासी। ओखर कस दिखही, कोनो दिन ओखर कस। बिरसा मुंडा एकर नाम है। देखो, देखो शक्ल इसकी। जय बुढ़ादेव। देखो, देखो शक्ल इसकी। भोली है, लेकिन अंदर से लोमड़ी है। ये रे। ना शकल से लोमड़ी, ना भोला। तो संगवारी हो, अभी फेस देख लिया आप मन बेबी के, तो ये है सलमान खान। ये दे। कुछ बात करी हम। आप मतलब भी अगर कुछ नाम पिंक पिंक सेम कपड़ा हूँ। तो कुछ अच्छा सा नाम आप मन भी बताहा। वैसे हमन हाँ एक दो ठो नाम रख चुके हैं, लेकिन आप मन के भी कुछ इच्छा होई, विचार होई, तो आप मन भी वो नाम से बुला सकते हैं। और घर में ना बुलाए बर कुछ सादा सिंपल छोटे छोटे घर के लाइक ना नाम आप मन छोटे से। चिंटू, अब बहुत आवाज कर रहे हो बेटा, बात करने दो ना, कहाँ चला गया? शांत रहना। तो अभी ना बाबू के तबीयत थोड़ा ठीक नहीं है, तो वो आराम करत है, हमन नहीं बुलाए हन अभी, डॉक्टर के यहाँ से आइस हे वहाँ। तो और चिंटू से सबर नहीं होथे केक बर, तो ह केक ला यही हर लेके आ गे हवय और थोड़ा सा टाइप के हो गए दिन। अरे, कहाँ छुपा के रखे थे चाकू? चाकू मुझे दो, चाकू मुझे दो, चाकू दो ना मुझे। भैया के साथ। चला सब। चलो बांट ले। चलो भैया ले। ये लाइट भी नहीं पकड़ सकेगा। तो चिंटू भैया पकड़ रहे हैं ना, रुक, रुक, रुक। ले बेटू, बैठ। ठीक है ना, तो सब मिल के कट करो ना। मैं नीचे में ले जरा दे। हाँ, तो उधर ही नहीं थी। चल पकड़। भैया खा सब। धीरे से देखा, हाँ, तो फिर ना। नहीं, वो तो उसने करवाया था। नहीं। ये चाकू धर, चाकू धर। One, to. O, 1 month complete. 1 month is complete. अब ये खाएगा राजवीर का भैया। ये राजवीर का, ये देखो छोटू सा। कुछ। लो चिंटू। ये दादा, चमका। राजवीर का भैया खाएगा। उसको, पहले इसको खाना। इसको खाएगा कि नहीं? एला हटाओ, एक खाना खा रही बहुत सारा। हो गया बेटा, नहीं खाना। सुबह खाना, सुबह खाना, सुबह खाना। हाँ, हम बिना देवे खाए। एला दे, ओ क्रीम ला दे, ऊपर से चॉकलेट डाल। दादा, हाँ तो। अब सुबह निकालू जाबे ना, तो लेके जाना। घर के ले जाना। दे दे, दे सब लोग ही ना। हाँ, ले जाबे, हैं? तो संगवारी हो, हम अपन आशीर्वाद दे चुके हैं और अभी और देथन हमन, हाँ, 1 मंथ कंप्लीट हो गए। और जल्दी जल्दी बाढ़ के तो मैं नहीं कहूँ, काबर कि चिंटू के बचपना इतना जल्दी निकल गया ना, पता नहीं चली। और घर में लइका और सियान दो चीज के बहुत बड़े अहमियत होथे, हमन ला पता है। हाँ, तो क्या? लइका भी रहना जरूरी है और सियान भी, है ना? तो आराम से बड़े हो, है ना, कोई जल्दबाजी नहीं है, अच्छा इंसान बन, बस यही हमारा आशीर्वाद है। देखे कैसे उठा उठा खा। देखा, हैप्पी बर्थडे फूफा। कैसे कही जीतू ला बता, बड़े बाड़ी। वो बजरंग बली ने कैसे बोला? तो संगवारी हो, मैं क्या संगवारी हो, अभी हमन केक कट कर लिए हन और जेन शूट वगैरह अगर करना रही, अब नानू ला अकेला करे पड़ही, है ना। अब हमन ह जाबो, चिंटू के बहुत छुट्टी हो गए और एकर साथ मोर टाइम बिताना रहिस हे। स्टार्टिंग में तो ज्यादा टाइम नहीं मिल पाइस, काबर कि शनिवार के फिर हम संगवारी से किदे। हाँ, हॉस्पिटल में रहिस हे तो रुक नहीं पा रहे मैं ज्यादा। तो अभी घर में आइस ना, तो मैं इतना दिन ले रुक गया और छुट्टी छुट्टी में ना मैं आया करूँ घर से मिले बर। कब शनिवार स्कूल नहीं जाती तो आप मतलब पता ही है, मुझे कोई टेंशन नहीं रहिस हे। वो स्कूल जाते तो थोड़ा सा देखे लगते। छुट्टी छुट्टी में ना मैं आया करूँ घर से मिले बर। मैं ज्यादा टाइम तक मैं अपनी बेटी से थोड़ी ना दूर हाथ ठीक हो गया?